सब चीज ह बटा गे भाई, एक ठन कंबल ह बांचे हे अउ एक ठन गाय हमर बांटा म आहे, बाकी गाय तो कका पा गे, त कइसे बांटबो तहीं बता। मैं का बताहूं गा, तैं बड़े हस, तहीं ह बता। अब एक एक ठन तो हवय गा, बांटत बने नहीं, दिन मान कंबल ल तैं रख लेबे अउ रात कन मैं ह रख लहूं, अउ गाय के आघू कोती ह तोरे, अउ पाछू कोती ल मैं ह रख लहूं। ले ना, ठीक तो कहत हस गा। हाँ। खवा डरिस रे। अब मस्त दुइहाँ। बाल्टी भर के दूध पाएंव रे। जय दूध गैया मैया, इसने दूध देत रहिबे। ए ददा, मच्छर ह चाबत हे रे, दिन मान निपोर मोला कम्बल ल दे देथे, अउ अपन ह रात भर ओढ़े रहिथे। सुन ना गा सियान, एक ठा समस्या हे गा। का बात हे बाबू, बता ना गा। कल के मैं अउ मोर भाई बंटवारा होए हन गा, त एक ठा कम्बल अउ एक ठा गाय बांचे न, त कम्बल ल दिन मान मोला देथे अउ रात कन अपन ह रख लेथे। गाय के मुड़ी कोती ल मोला दे दे, पूछी कोती ल अपन रखे, मैं दिन भर खवाथंव, अपन ह जाके गदर गदर दुहथे बस। मैं एक ठो उपाय बतात हंव, उसने काम करबे तैं। या, तैं एला काबर पानी बोरत हस यार? या, मोर बांटा म आए अभी 4 बजे, मैं अपन बांटा म कुछू करंव, तोला का हे? त मैं रात कन काला ओढ़हूं? वो तोर समस्या हे। हाँ। खवावत हे रे, खवावत हे। खवा डरिस, खवा डरिस, खवा डरिस रे। अब मस्त दुइहाँ। ए ददा, मार डरिस रे, मार डरिस, मार डरिस। मैं एती दिन रात पैरा भूसा खवांव, तैं एती गदर गदर दुहबे। तैं अभी काबर मारथस बे? आघू कोती मोरे, मैं कुछू करंव, तोला का हे? अभी तोला मारना जरूरी साले। ज्यादा होशियारी मारबे, तही लाठी म तहूं ल हला दहूं। घर के माईलोगिन मन कहे त तुमन ह दूध ले लाए हा। अरे छोड़ ना, मोला का करना हे। ये देखव, एकदम ताजा दूध हे भैया, जर्सी गाय के देसी दूध आय। अरे देख ना गा झांक के। या, ये तो पूरा नीम गे, पानी पानी दिखथे यार। एखर ले बढ़िया हमर घर के पसइया गाड़ रहिथे। अरे त घुच तो घुच, त घुच नहीं ला। ए, इसना मन बेनहारथे जाने गा। अरे मैं जब कहत हंव, मोर घर के जर्सी गाय के देसी ताजा दूध हे कहिके, त ये पनियर हे कहिके कहत हे। अरे दिखत हे त दिखत हे कहत हंव। तो लेना हे कि नहीं गा? अरे लेना हे भैया, दे एक ढक्कन। एक ढक्कन, एक ढक्कन तोर मुड़ी में जुआं हे, तेला पियाबे आय। तहूं कचर कचर काबर करथस? चल, लेना हे त ले, नहीं तो भागे में ले। दे भैया 2 लीटर मोला। दे यार 1 लीटर महूं ला। हाँ। वाह, ये तो कौआ पातर पनियर हे जी। वो छेदीराम यादव आत रहे रोहरा वाले, तेखर दूध एकदम गाढ़ा रहे, पसइया सन। अरे, त वो निपोर छेदीराम के दूध के बात करथस गा। मोरे आगू म तरिया के पानी ल दूध म मिलावत रहिसे। अरे, वो सब ला छोड़ रे भैया, मोला 2 लीटर दूध ला दे। अब जरूरी त लेगबे करहूं, कइसे करहूं? महूं ल दे 1 लीटर। बने धंधा पानी चलात रहे भगवान। अरे, 4 लीटर अउ दे दे भाई। 4 लीटर दूध तो सिरा गे भाई। जलेश्वर मोर नाव हे, दूध में पानी मिलाना मोर काम हे। ही, ही, ही। हाँ भैया। निकल गे घर ले, कहाँ पहुँचे हस? अरे, जेन काम ला हमन रोज करथन, डबल करे म लगे हन, डबल। हाँ, ले तैं इही जगह रहिबे, मैं 10 मिनट में 10 लीटर दूध धर के आत हूँ, तैं इही ती रहिबे, कहूँ जाबे झन। हाँ। हाँ, ठीक, हाँ। कहाँ निपोर लइका मन के शरीर म ताकत आवय, पूरा दूध म हमन पानी मिलावत हन। ए, हो गया। मिला डरे। 10 लीटर दूध म 4 लीटर पानी मिलाए हंव। दू नंबर के काम म पूरा जिंदगी चलत हे। ए ददा, पूरा दूध म साले पानी मिला दिस। छोटे, ढक्कन कति गे, ढक्कन ला खोज रे। वाह रे साले हो, मोर तरिया म तुमन मछली पकड़त हव। ये फंस गया। साले मोर तरिया म मछली पकड़त हव बे। कैसे पलट के कारी? ले गा फटाका ल फोड़ निपोर, नवा गाड़ी ले हन। अरे कहाँ के फटाका ल फोड़बो निपोर, गाँव तो फोड़ना हे कहिके जात जात लेबो कहिके नहीं ले हवन। अरे भुला गेन का फटाका ले ला, ले त घर जात जात ले लेबो, घरे म फोड़बो साले, पूरा गाँव के ल देखाबो। चला गा। अरे फेंक ना निपोर, ओती ल का देखत हस, हमू एक दिन कार लेबो साले ला। जय लक्ष्मी मैया, सुग्घर चलबे, सुग्घर घुमा लेगबे, तोर पाँव परत हवं। ए ले बेटा, प्रसाद ला बांट दे। हव, दे। अभी गाड़ी ह आके खड़ा होवत हे, सारा जलनहा टोनहा मन गाड़ी ल पंचर कर दिस। ए ले, ए ले। अरे खा ना निपोर तहूं हा, अइसना कार गांव भर म कोनो नइ ले होही जाने। अरे खात तो हंव, एके जाई मुंह म घुसा देबे निपोर। चल न कृष्णा, राजा मन नवा कार ले, प्रसाद म लाडू बांटा झोंका खाबो। बांटन देन सारा बेईमान मन ला, जाना जी का पुराना दुश्मनी तेन ला, चल गेंद ला फेंक। जा न ओ कोती बांट दे बेटा। अउ उमन ला खाना रहितिस न पापा, त उमन खुदे झोंकाय बर आ जातिस। हमन गाड़ी ले हन तेला देखे नइ सकत हे, तेन सारा मन हमर हाथ के प्रसाद ला खाही गा। अरे ओमन पापी हे, तैं पापी झन बन न रे, जा न बांट दे रे। हव, जावत हंव। चल फेंक ना जी। ए ददा, निपोर हमर नवा गाड़ी के शीशा ल फोर दिस। 12,000 रुपया देवा, हम नइ जानन। हमन तो एमेर पहिली खेलत हन, तुमन गली खोर म लाके पूजा करत हव, त हमन का करबो? तैं ह गली म खड़े कहिके तोर मुड़ी फोर दूं, त फेर मैं का करंव कहिहूं, तोला कइसे लगही बता ना? चुपचाप 12,000 दे, मैं नइ जानंव। नइ देबो त का करबे? देख, सारा हो, ए बाबा, तो छोड़ गा, सारा हो, गाड़ी फोरबे। कइसे बाबू रांध डरे हो? अतका बिहनिया ल कोने रांधथे जी? त खेत जाबे तेखर बर तो रांध के जाय ल लगही ना। सुबह के ल मोर बहिनी रांधथे, संझा के ल मैं रांधथंव जी। चल बेटी, हो गे तैयार हो, जल्दी आ जाबो। हाँ बाबू, आत हंव। ले जी, जात हंव, मोर बाबू खेत जाय बर बुलाथे, बाय। हव, बाय। पानी बाटा ल कुदरी ल धरे हस बाबू? हव, धरे हंव बेटी, चल। ए, चल ना जलेश्वर, मोर सेटिंग मिले, मिल के आबो यार। मैं नइ जांव भाई, तैं फंसवा देथस। अरे निपोर, एक पइत फंस गे त कहार पइत फंसात रहिबे। चल यार, चल। जात हंव, फेर खर्चा करबे तब जाहूं। अरे चल ना, तोर बर पूरा एक ठन कंपनी के ब्रांड ला लाहूं। ओ दे देख, मोर सेटिंग अउ ओखर ददा बूता करत खेत म, मैं ओला कइसनो करके अपन कोती बलावत हंव। तैं एती तेती देखे रहिबे, कोनो आवय झन, है ना? ओके सर। ठीक हे। ए, पर गे रे। आ ना वो, कोनो नइ देखत हे। अरे बाबू, हवा नइ आत बने। ए निपोरी, कइसे करथे रे? थोकन आत हंव ददा कहिके आही त फेर ओखर ददा काय करही? तें देख ना, फेर मारन दे। ए ददा, ओखर ददा ऊपर पर गे रे। अरे! कोने मारथे बेटी गोटी म? का पता बाबू, ढेला उड़ा गिस होही गा। रुक, एक घाव मारन दे। कोने पेड़ के पीछू म लुका हे, मारत हे। अउ ढेला नइ उड़ाइस बेटी, कोने पेड़ के पाछू म लुका हे, साले मन मारत हे। कोनो नो हे बाबू, घाम म तोर मुड़ी पिरात हे, जनते तनते दिखत हे गा। ओ दे पेड़ के पाछू साले मन लुका हे, रहा तो साले हो तुंहर बर आवत। रुक तो, रुक तो बाबू, कोनो नो हे गा, मोर सहेली मोला बुलाय बर आय होही। तोर सहेली रहितिस त तीर म आके बलातिस नहीं हो। तोला डेर्रावत हे त नइ आथे गा। अरे मैं तोर बात म नइ आवंव, रुक रे साले, मैं तोर बर आवत। महूं जांव रे ददा। ददा, ओखर ददा आवत हे, मैं कहत हंव तइसना कर दे मोर भाई। हाँ, हाँ, मैं नइ करंव, मैं जानत हंव तोर चाल ला। अरे कर दे न यार, मैं तोला एक ठन के जगह म दू ठन पियाहूं। हव त। कति गा साले मन? एती बर डैड, मैं इसकी फ्रेंड जलेश्वरी कॉपी मांगे बर आई थी। ए साले, अभी के मोला टूरा सन दिखत रहिस, कइसे टूरी रूप धर लिस भाई? हम लोग एक साथ पढ़ते हैं डैड, बचपन के संगवारी है। वो सब तो ठीक है बेटी, फेर ये मेछा कति बर ले आय? कइसे आने आने चप्पल पहिने हे? ये कोन हे? अब कभू नहीं तोर बेटी के कुछ नहीं कराऊंगा। मैं छोड़ देगा, जान देगा, तोर बेटी के तीर तखार में घलो नहीं आऊंगा। अइसे कइसे छोड़ दंव? मेछा भर ला बनातिस त बन जातिस बेटी। अउ हा कुछ?